बंद कर वीडियो। नहीं, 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 नहीं भैया, नहीं, वीडियो। अरे, मैंने पूरा कहानी बता दे। बताया कि कैमरा चालू है। मैं बहुत, बहुत दिमागी है, तड़फड़, लकड़ झकड़ पकड़। थप्पड़ भी ऐसे खींच खींच के मारे हैं। मोला तो डबल रोल के चक्कर लागत हे, लेकिन ये जो थप्पड़ आथे, फिर गले मिलाथे, फिर झांय ले देथे, हाँ। फिर समझ रहे हो? प्रोड्यूसर के पोल। प्रोड्यूसर के पोल। हाँ, डायरेक्टर के पोल। डायरेक्टर के पोल। मैं राजा तैं मोर रानी फिल्म के पोल। मैं राजा तैं मोर रानी की फिल्म के पोल। हाँ। लीक हो गए का संगवारी? लीक हो गए, लीक हो गए। तो एक वादा कर, मैं कोनो ला नहीं बताऊं। समझ रहे हो? मैं राजा रानी के मैं एक लाइन में बता दूं, आप पूरा समझ जाओ कि फिल्म में का होही, आप स्टोरी समझ में आ जाएगी। दोनों को जोड़ी है ना, जमथे। अच्छा, हाँ, जोड़ी जमथे। म्हणजे फिल्म में और कोई बात गलत मत समझ। हाँ। दोनों की जोड़ी है ना, पब्लिक मन इतना तारीफ करथे और फिल्म में देखे तो और पब्लिक मन ला बहुत मजा आई। चल, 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 चल। हाँ, राजा रानी। अच्छा, मैं राजा बनत हूँ तो रानी बनबे? बोल। ये तो लेटेस्ट न्यूज है। त कैसे संगवारी हो, कमेंट करके बताओ, मैं हर रानी बनहूँ और दादा हर राजा बनत तैं अपन आप ला नहीं, तैं ना खूबसूरत है। तो तोर जो लगथे ना कि काश तैं लड़की होते ना टूरी, तो मैं कैसे भी करके अपनी घरवाली से तलाक देते ना, मैं तोला रानी बनाऊं। मगर मोर अब उम्र हो गए 70 साल, मोर नाती पोता हाँसही, का हो गए मोरे दादा ला, ये पागल हो गए का, शादी के बारे में सोचथे, ये बात भूल जाओ। अरे मैं भूल जाता हूँ, सुरता भूल जाऊँ, उम्र हो गई ना, भूल जाता हूँ। हाँ। लेकिन हमन आप मन ला तड़फड़ याद दिला दे हन। तड़फड़, मैं बोलत हूँ तड़फड़। अच्छा। ये जनता मन ले मैं, जनता मन आप मन ला मालूम है, ये पूरा छत्तीसगढ़ के मोर परिवार के लोग हैं। कोनो चाचा लगथे, कोनो फूफा लगथे, कोनो मोर नाती लगथे। मैं एला अपील करे के जरूरत नहीं, काबर ये छत्तीसगढ़ के परिवार मोर सगा मन हवे। हाँ। मोर सगा मन ला मैं विनती करूंगा, वो तो सगा मन बोलही मोहन दादा के फिल्म है, जरूर देखे बर जाबो और दादा ला आशीर्वाद दे बर जातो। और आशीर्वाद से तो मैं जिंदा हूँ, अगर मोर पर आशीर्वाद नहीं रहे तो 77 साल में इतना काम करते का? आशीर्वाद ही है जनता के। आशीर्वाद है जनता मोर ऊपर आशीर्वाद दिही, मोर फिल्म में भी आशीर्वाद दिही, 4 जुलाई। त संगवारी हो, अवैया 4 जुलाई के तो आप मन जानत हव। अब ए हर हो गे फिल्म के बात, लेकिन फिल्म के पीछे का होथे तिहू ला जान लेथन। तड़फड़। तड़फड़ फिल्म के स्टोरी पोल खोलत हूँ, डायरेक्टर के, प्रोड्यूसर के। फिल्म के अंदर हवे हमर घर घर में, घर घर के कहानी हवे। अच्छा। घर घर के कहानी, मैं राजा तैं मोर रानी, घर घर की कहानी। ऐसा कोनो घर बताओ जेकर घर में राजा नहीं पैदा हुआ हो, बड़ा हो जाथे, फिर ओकर दाई ददा फिकर करथे कि मैं मोर राजा बर रानी कहाँ से लाऊं, खोजत खोजत मिल जाथे तो घर में राजा रानी रहथे ना। ये फिल्म की स्टोरी। अच्छा। समझ गए? कोनो ला बताबे मत, मैं बोलता हूँ, वादा कर, नहीं बताऊँ। ऐसे का? आओ। तो मोर बताए के पहली तो दे आप मन बता दे। कहाँ बताया मैं? वो दे देख डारी। अरे, अरे, तो मैं लगा मालूम, कैमरा चालू है। राम राम, भूल माफ करना, मोर संगवारी हो। दादा। काबर तड़फड़ तड़फड़ बोले, मैं कुछ भी बोल जाता हूँ। बिना पिए नशा चढ़ जाथे, इसीलिए माफ करना, मैं बतात नहीं हूँ, माफ करना, भूल हो गए। दादा। अरे, मैंने पूरा कहानी बता दे। बताया कि कैमरा चालू है। मैं तो अपन लइका और भाई, छोटा भाई, भाई मन के तोला सब बात बता, तो तैं कैमरा ऑन काबर करे रे? मगर ये लव स्टोरी जरूर हवे, पारिवारिक जरूर है, मगर नवा कंसेप्ट है, ऐसा चीज मैं देख के ना, मैं अपन ला तारीफ नहीं कर सकूँ। मैं तारीफ करूँ तो बोलेंगे, "दादा है ना, हमारा बेवकूफ़ बनाथे।" जब पब्लिक खुद देखही ना नयापन, जब फिल्म देखे, वो पब्लिक ला पूछे ना आप, तो पब्लिक कितना खुश होके आथे। अच्छा, एक बात आप मन ला मालूम है? हाँ। ये फिल्म में दो गाना वायरल हो गए, एक वो का जादू डारे और नजर नजर में बहुत चलत है। अपन छत्तीसगढ़ में तो चलत है, मगर महाराष्ट्र वाले भी फोन करत रहे कि गाना के धूम मचात हे। हमला धुन दे दे, हम हिंदी बनाओ। तो मैंने बोला, अभी मोर फिल्म रिलीज होने दे, बाद में अपन विचार करबो। अच्छा, गाना ला कौन गाए है, मालूम है? मालूम है कि नहीं? कौन गाए है? ये गाना एक गांव के, एक जे रामायण मंडली में जाते ना, रात रात भर प्रोग्राम, रामायण कथा सुनाते। अच्छा। वो मंडली में जावत रही। हाँ, तो हाँ। एक बार मैं रामायण मंडली में जाके प्रोग्राम देखूं तो ओकर सर माना मोला जादू लगे। मैं वो नोनी ले बुलाया, नोनी के नाम म्हणजे ज्योति कंवर, ज्योति कंवर ला मैं बुलाया, अच्छा। बेटा कहाँ रहता है? बोले कोरबा से 5 किलोमीटर गांव में रहता। मैं तो नहीं, मोर बर गाना गाबे, बोले गाऊं दादा, और एक बात के मोला वचन दे दे कि मैं ये गाना ला अपन फिल्म में बड़ा पर्दा में डालूं। मैं नोनी ला वादा कर दे, मैं डाल दूं बेटा, हाँ। आप कर ले। तो ओकर गाना मैं रिलीज करूं, तो फिल्म में डालूं ना, अतका वायरल हो गए। हाँ। जी ज्योति कंवर है ना, 200-400 में प्रोग्राम में जावत है, आज 5-5 हजार मांगत है। ये है भगवान के कमाल। कमाल। कमाल मान ये हर कमाल नहीं दादा, ओकर मेहनत है। ओकर मेहनत और ओकर है तो कमाल। देखो, हाँ। मेहनत तो एक रिक्शा वाला मजदूर भी करते, हाँ। मगर ओकर बरकत मिले, ओकर नाम हो, पैसा मिले, ये ईश्वर की लीला। और एक आपके कृपा है। हाँ, मेरी कृपा नहीं, मैं माध्यम हूँ, करने वाला है ना। आप मन माध्यम बने हो। मैं माध्यम कहीं ना कहीं आप माध्यम मैं भगवान नहीं, मैं माध्यम हूँ। हाँ। मगर एकर पीछे ना सब भगवान करते। ये मोर सोच हवे। अब ऊपर वाला के नजर तो सब ऊपर बने रहिथे। बने रहते जो सच्चे वो अंधियार रहे चाहे अंजोर रहे। एक तो मेहनत और लगन। लगन। जैसे आप मन सुबह निकल कर दिन भर अपन न्यूज जो भी समाचार पर भेजत हस, मेहनत तो करत हस, मेहनत के साथ आप मन पास है ना लगन हवे कि मोला पैसा नहीं चाहिए, मोर कंटेंट बने लगे, लोगों मन ओकर मस्त एंटरटेनमेंट करे। हाँ, ओकर से कुछ सीखा है। लगन जरूरी हवे। हाँ, लगन। मेहनत के साथ लगन जरूरी है। मेहनत तो एक रिक्शा वाला भी करते, सुबह निकलते, पहुंचते, अपना करते, मगर लगन ये बड़ी चीज होती है। लगन जरूरी है, जोश जुनून जरूरी है खुद में। बहुत सही बात बोला, बहुत जोश जुनून जरूरी है। मैं अतका गरीबी देखे हूँ, मैं भगवान कसम खा के बोलता हूँ, जे एक एक रुपये ला तरस रहता हूँ। मोर जमाने के टाइम में 1 रुपया आज 1000 रुपये के बराबर है। हाँ। मैं 5 रुपये रोज कमा के पूरा घर परिवार के खर्चा 5 रुपये में हो जाते। काबर? 50 पैसे किलो शक्कर, तो 50 रुपये किलो तेल, ऐसे करके 50 पैसे आज बोलो तो 50 पैसे में चार चना नहीं मिली। मगर हाँ। हमारे टाइम में 5 रुपये में आज 50,000 के बराबर होते। मैं वो गरीबी देखे हूँ, झुग्गी झोपड़ी में भी रह के देखूँ, मोर पर ईश्वर की कृपा हुई, आज इस मंजिल तक पहुँचाई। मैं अपने जीवन में खुश हूँ। पोल खोल दिस पिक्चर के संगवारी हो, पूरा पिक्चर ला लीक कर दिस कि पिक्चर के कहानी कैसे है। मैं राजा मैं तोर रानी के पोल बताता हूँ, म्हणजे मोला फांसी तो नहीं देती प्रोड्यूसर? बंद कर वीडियो। नहीं, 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 भैया, नहीं, वीडियो बंद कर। नहीं, नहीं, रहा, रहा। जैसे कि आप मन जानत हव, मोला अभी भी भरोसा नहीं है, काबर कि जे हिसाब से दादा हा कहानी ला बता हे, कहानी कुछ और अलग है। अब मोला भरोसा नहीं है भैया, आप सही बोले ते तड़फड़, सही बोले। हाँ। बहुत बहुत दिमागी है तड़फड़, लकड़ झकड़ पकड़। ये एक बात बता, ये तड़फड़ के नाम से मैं फिल्म बनाऊं, राइटिंग में दे पड़ी, नहीं तो बाद में केस करी तो मैं कोर्ट में चक्कर मार मार के थक जाऊं, चला जाऊं ऊपर। तो संगवारी हो, पोल ला तो खोलिस, लेकिन मोला डाउट है भाई, अउ आप मन ला डाउट है कि नहीं है, कहानी ह पूरा सस्पेंस हे, काबर कि मैं बताऊं, एक हे राजा अउ एक हे रानी, जहां पे आप मन ला दिखही दीपक साहू के साथ साथ एल्सा घोष के जोड़ी, जे ह लगातार अभी आप मन ला फिल्म मा देखे बर मिलत हे। और बताऊं मैं आपको, अच्छा। ये फिल्म में आपने अगर ट्रेलर देखे हो तो, नहीं तो एक बार फिर देख लेबे। हाँ। हीरोइन एल्सा घोष, हाँ, हीरो ला कैसे थप्पड़ मार जाते हैं आप। हाँ, वो एक सस्पेंस है। थप्पड़ मार के जाते और 1 मिनट बाद देखो तो गले मिलते। लोग बोलेंगे, "का पागल है का, एक तरफ थप्पड़ मारत है।" थप्पड़ भी ऐसे खींच खींच के मारे हैं। शूटिंग के टाइम पे मैं रहूँ ना, तो दीपक के गाल थोड़ा, एक बार का हो गया, रीटेक रीटेक करत ना, हाँ। रीटेक करत करत एक्टिंग जम नहीं रहे, तो हमारे डायरेक्टर बोले, "रियल में जोर से थप्पड़ मारो, रियल दिमाग में लाओ।" हाँ। ऐसा वाला समझाई। तो जो लड़ा गुस्सा, थप्पड़ मारी ना, तो 1 मिनट में लाल हो गए। हाँ। दीपक बोले, "का?" बोले, "थप्पड़, वो तो एक्टर में झूठा थप्पड़ मारते, मगर एक जगह रियल में थप्पड़ मार दी।" फिल्म में देखोगे ना, हाँ। तो आप लोग लगेगा कि रियल में रियल में। थप्पड़ मार मार के ओला। और दीपक साहू भैया तो बताइस हे कि मोला रियल में थप्पड़ पड़े हे, इसे रियल में थप्पड़ पड़े हे, सच बोले दीपक साहू। आप मन अचंभे जाहू, 5 मिनट पहले ये टूरी या ला प्यार कर करके गले मिलते, फिर 1 मिनट बाद देखो तो थप्पड़ मारते। अजीब सी कहानी है, आप देखे में मजा आए। मोला तो डबल रोल के चक्कर लागत हे। नहीं, डबल रोल है का हो, वो तो प्रोड्यूसर डायरेक्टर जाने, मोला तो कुछ समझ में नहीं आया। ये जो थप्पड़ वाला कहानी है, यही पूरा बांध के रख दे हे जनता मन ला। ये बात सही बोल रहा, थप्पड़ वाला। जो ट्रेलर में हमन देखत हन, सब चीज समझ आथे ट्रेलर में, लेकिन ये जो थप्पड़ आथे, फिर गले मिलत हे, फिर झांय ले देथे, हाँ। फिर मिलत हे, फिर झांय ले देथे। नहीं, का होता है, मैं बताऊं, मोर समझ में, जैसा मोर गुस्सा है, हाँ। आप मन ले गाली दूं, मगर कोनो आपकी बात अच्छी लगे तो आप ले शाबाशी दूं। हाँ। अब का मालूम फिल्म में का बनाए, वो तो मैं नहीं जाना सकता हूँ बाबा, वो प्रोड्यूसर डायरेक्टर जाने। आप तो प्रोड्यूसर ले पूछ लो क्या बात है, कभी थप्पड़ खाते, कभी गले मिलते। ये अजीब कहानी है वे। ओकर बर मैं बोलता हूँ, कहानी नवा बनाया है डायरेक्टर ने। ये कहानी एक थप्पड़ के, जेकर नाम हवे मैं तोर राजा तैं मोर रानी। और ये हर कहानी है पूरा सीक्वेंस सस्पेंस है। हालांकि आप मन जहां पे देखत हव फिल्म के ट्रेलर में सब तरफ समझ आत हे, लेकिन झांय झांय देथे, वो ह मोला बिल्कुल समझ नहीं आइस, जेकर खातिर वो पिक्चर ला मोला 4 तारीख के टाकीज में देखेच बर देखे पड़ही। मैं तो बरोबर 12 बजे टॉकीज में मिलूं। मैं हीरो ले बोला, "तैं भी आबे।" सब हीरो हीरोइन सब आई 12 बजे। हाँ। तो साथ में देख के मजा आई। तो प्रीमियर शो कहाँ रखत हो आप मन? मैं प्रभात टाकीज में। एक बात बताऊँ, हमारे प्रोड्यूसर का मानना है, ये प्रीमियर शो में रखता हूँ ना, तो दर्शक मन जो सही रहते ना, ओला बड़ा कंजट लगते हैं। अच्छा। तो एकर बर ना प्रीमियर शो मैं ऐसे सोचो हूँ कि मैं सिटी मॉल में प्रीमियर शो रखूँ, ताकि हमार परिवार, हमारे जो रिश्तेदार, जो भी दोस्त मन है, प्रीमियर शो में देखे, हमार दर्शक मन ला परेशानी न हो। काबर वीआईपी पर कोई आते या हेरते ना, तो दर्शक मन ला बड़े परेशानी होथे। हीरो जरूर रही। हाँ। मैं यहाँ रहूँ, प्रीमियर शो में जाई, जे के बड़े लोग होई तो जाई तो जाने दे, मगर मैं अपन दर्शक मन के साथ बैठ के देखूँ, ये मेरी सोच है। अच्छा। प्रीमियर शो काबर रखे रहते, का हमारे परिवार के बेटी, बहन, भांची, ये वो सब झन आए रहिथे। सब झन ला इच्छा रहती कि दादा ने कैसे फिल्म कैसे पिक्चर बनाए ये हर एक के मन रहते। वो तो सबके परिवार में लगे रहिथे। बेचारे दर्शक मन, गरीब मन आई देखे बर, और मोर परिवार के लोग ठसन मार के आई, तो मोला ये पसंद नहीं है। हाँ। कतका भी समझाऊं, तो हमार बेटा, बेटी, भांची वाची जे भी आई, वो तो शान से चश्मा वश्मा पहन के आई, शान दिखाए बर कि मोर दादा ने फिल्म बनाई है। और दर्शक मन ले परेशानी न हो, एकर बर मैं परिवार ला मना कर दिया हूँ। मोर गरीब जनता ला परेशानी नहीं हो। तैं टॉकीज में नहीं आबे तो आप मन ला देखे बर इच्छा है, तो आप मन ला मैं कहीं मॉल वाल में आप ला भी बिठा दूँ। अच्छा। ये मोर अपनी सोच हवे। हाँ, अउ सुने हव आप मन ऑनलाइन घलो बुकिंग करवावत हव? हाँ, ऑनलाइन एकर बर कराए के पड़थे, काबर जे सिनेमा प्रेमी हे। हाँ। और टिकट जब आथे तो लंबी लंबी लाइन देख के तकलीफ होथे। हाँ, हाँ। एकर बर का ऑनलाइन रही ना टिकट तो घर बैठे, घर बैठे मिल जाथे। काबर आजकल तो सबके पास मोबाइल में अकाउंट रहिथे। हाँ। बटन दबाथे ये वो कि चार टिकट, दो टिकट, तो घर बैठे मिलथे और आराम से घर के निकल के ना, लहान लइका हो, छोटी बहनी हो, सब ला लेके आथे ना। हाँ। ओला तकलीफ न हो, एकर बर हम लोग ऑनलाइन चालू कर दिए। बुकिंग, अच्छा। बुकिंग का बोलथे? बुकिंग भी कर सकत। माय बुकिंग शो पता बुक माई शो। हाँ, वो एकर बर करे हे। हाँ, हाँ। तो जे दर्शक मन सिनेमा प्रेमी हे, जो मोला आशीर्वाद देना चाहथे, वह मैं उनसे प्रार्थना करूँ कि आप बुकिंग करा के आओ, आपको तकलीफ न हो।